स्वास्थ्य मंत्री श्याम बिहारी जायसवाल ह खड़गवां म भारतीय जनता पार्टी के सदस्यता अभियान के करिन हावे समीक्षा। कहिन कि लोगन मन ह खुदे होके भारतीय जनता पार्टी के सदस्य बने बर होवत हावे उत्साही। छत्तीसगढ़ के स्वास्थ्य मंत्री श्याम बिहारी जायसवाल ह आज एक दिवसीय दौरा में अपन गृह ग्राम रतनपुर पहुंचिन। ए मौका में भाजपा के सदस्यता अभियान के भी अवलोकन और समीक्षा करिन। कैबिनेट मंत्री ह ग्रामीण महिला और पुरुष मन से मिलकर के ओमन ला भाजपा के सदस्यता ग्रहण करे के भी अपील करिन। उत्साहित ग्रामीण मन सदस्यता अभियान में बढ़ चढ़ के हिस्सा लीन और मंत्री ल अपन बीच में पा के काफी प्रसन्न रहिन हे। ये मौके में स्वास्थ्य मंत्री ह कहिन कि रतनपुर के आसपास के क्षेत्र में भाजपा के सदस्यता अभियान काफी सफल हे। लोगन मन डिजिटल तरीका से मोबाइल में मिस कॉल करके भी पार्टी के सदस्य बने बर काफी उत्सुक दिखाई देवत हें। श्याम बिहारी जायसवाल अपन गृह विधानसभा क्षेत्र खड़गवां से पहुंच करके यहाँ लोगन मन से मुलाकात करिन, तो लोगन मन भी काफी उत्साह के साथ में ओमन ला अपन समस्या और मांग के बारे में जानकारी दीन। ये मौका में स्वास्थ्य मंत्री के कहना रहिस हे कि रतनपुर के आसपास के क्षेत्र में जो भी समस्या हे, ओकर प्राथमिकता के अनुसार निदान करे जाही और यहाँ विकास के कार्य ला भी तेज गति से चालू करे जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।